12 वर्षपछि चाहिँ पहिलो स्वन्ति नखः कायेत वनागुलिं यक्व लय्ताः। थ्व नखःया पति झी छगू विशेषता चाहिँ छु धाःसा कि, ब्याहा यानाः पहिलोचोटि चाहिँ झीसं थःम्हं थन थःछेँनं चाहिँ फुक्क पुजा सामान, मेगु पति फलफुल, मरिचरि फुक्क ज्वनाः चाहिँ झी थः भाःतपिन्थाय् वनाः चाहिँ थः भाःतयात चाहिँ म्हपुजा यायेगु चलन जूगुलिं जिं नं व हे चलनत छगू कायम यायेत स्वनागु दु। आः जि चाहिँ 12 वर्षपछि यायेत स्वनागुलिं भाःतयात जक मखु, जि छम्ह काय् नं दु, काय्‌यात नं नाप नाप म्हपुजा यायेगु जुल का। थ्व म्हपुजा चाहिँ छाय् याइ धाःसा चाहिँ, झीसं वर्षभरि झीसं ज्या याइ, गुलि नं दुःख सीनि। व हे ज्या चाहिँ थौंकन्हय् दिनय् झीसं थःगु शरीरत चाहिँ पुजा यानाः थःगु शरीर भिंकाः रोग दुःख कष्ट मदयेमा धयाः चाहिँ छगू वंपति दिनत चाहिँ वन, आः वइ दिन चाहिँ बांलायेमा धकाः चाहिँ झीसं म्हपुजा यानाः नयाँ वर्ष माने याइगु खः का नेवाःतय्‌सं। जि थ्व म्हपुजा यायेत थन यंकी। कन्हय् चाहिँ जि किजा पुजा यायेत चाहिँ थथे केही मात्रा थप यानाः चाहिँ जि थन किजापिन्त किजा पुजा यायेत ज्वना वयेगु जुल। अथे कन्हय् चाहिँ आः थ्व सामानके चाहिँ केही मात्रा चाहिँ बढे जुइ का। थ्व पुजाया सामान जोडे यायेत चाहिँ म्हिगःनिसें हे जुटे जुया च्वनागु दु। थौं सुथय् चाहिँ 4:30 बजे दनाः निसें ज्या यानागुपिं थौं आः गुलि 4:30 हे जुल न्हिनय्‌या। थुकियात लागि ग्वाहालि याःपिं चाहिँ चिरिमांपिं, ककपिं, निनिपिं, पाजुपिं, किजापिं, भौपिं, मां, बा, तःबापिं, सकलें परिवार मिले जुयाः चाहिँ थ्व थुलि सामान जोडे यानाः थुलि 4, 4:30 भित्र चाहिँ रेडी जूगु दु का। आः जि थ्व पुजा ज्वनाः थन छेँनं पिहां वना, अन आधी घण्टा 45 मिनेटपछि, थ्व खोकनानिसें सुनाकुथि तक वनेत लगभग आः जाम मजूसा चाहिँ आधी घण्टा खः। आः रोड जाम जूसा चाहिँ झीपिं 45 मिनेट छ्यनी। अले आः अन वनाः थ्व सामान फुक्क अन थथे तयाः सकलें परिवार च्वनाः, झी सकलें परिवारपिं सकलें च्वनाः, मन्दः च्वयाः, पुजा सामान फुक्क जोडे यानाः याइबलय् चाहिँ 6-7 बजे भित्र चाहिँ म्हपुजा झीसं ज्याझ्वः सुरु याइ। खुसी लगे जूगु दु कि 12 वर्षपछि थ्व नखः सुरु जूसां नं जितः चाहिँ थ्व थनयापति छेँयापति माहौल, सकसियां नं ग्वाहालि याःगु, सकसियां नं थ्व जितः असिं यानाः ब्यूगु स्वयेबलय् ला जि नकतिनि जक ब्याहा यानाः ज्वनावने दसेंलि थें अनुभव जुयाच्वंगु दु। ब्याहा यानाः 12 वर्षपछि स्वन्ति नखः कायेगु कारण धाःसा कि ब्याहा यानाः पहिलो साल चाहिँ आः गुबलें थन सुं छेँ बाज्या मन्त, अले उकिपछि हानं सुनाकुथि मनू, थः दाजुकिजापिं मन्त, उथें जुजुं जुजुं उखुन्हु थ्वया ल्ह्यंगु च्वंगु वर्षय् चाहिँ खास यानाः च्यः खः, तर थ्वया ल्ह्यंगु च्वंगु वर्षय् चाहिँ झी थन खोनाय् हे 12 वर्ष मिले जूगु जुयाः चाहिँ स्वन्ति जक मखु, थन छुं हे भिंगु ज्या पुजा सुजा चले मजूगुलिं चाहिँ व वर्षय् नं क्यान्सल जुयाः आः थ्व वर्षय् चाहिँ बल्ल च्यःगु का। थौंत बाय्, सुभाय्, बाकी भिडियो चाहिँ कन्हय् जि वयाः हानं कन्टिन्यू याये का छितः। दक्वसितं नं छकः हानं ज्वजलपा। जि म्हिगः थन म्हपुजाया पति नःकु ज्वनाः भाःतपिन्थाय् वना, म्हपुजा याना, 10:30 बजे जूबलय् चाहिँ म्हपुजा याये सिधल। अथे हे थौं चाहिँ सुन्थे 4:30 बजे हे दनाः थौं चाहिँ जि किजापिन्त किजा पुजा यायेगु निंतिं पुजा ज्वलं, नसा त्वसा, फलफुल, चाकमरि फुक्क ज्वनाः थौं जि थन थःछेँय् वयाः किजा पुजा यानागु खः। थःके यक्व हे थौं लय्तानाच्वंगु दु। छाय्धाःसा जि म्हिगः धयाथें याना तुं जि 12 वर्षपछि यानागु थ्व जिगु बिहा जू 12 वर्षपछि यानागु पहिलो किजा पुजा। अके थथे झी नेवाःतय्गु थ्व छगू तःधंगु नखलय् सहभागी जुयाः झीसं थथे जक थःगु कल्चरत, थःगु परम्परायात जोगय् यानाः झीसं थ्व नखःतखः हनेदुलिं जि तसकं हे लय्ताः। अथे हे झी थ्व नेवाःमिपिन्सं न्ह्याबलें नं झीगु थ्व म्हपुजा, किजा पुजायात न्ह्याबलें निरन्तरता बियावने फयेमा। अथे हे झीसं थ्वयात देश विदेशय् नं पहिचान याये फयेमा धयागु जिगु पति छगू यक्व हे मनं हे आशिष धयागु छगू प्रयास दु। थ्व चाहिँ झी सकसियां नं याना वनेमाः। थ्व थथे ज्याःगु नखः, थ्व हनेगु पति झीसं थुकिया पति न्हापा न्हापापिन्सं धयातःगु बाखं कथं ला यक्व हे दु, तर जि छकूचा थ्व अनुसार चाहिँ थ्व किजा पुजा धइगु चाहिँ झी थ्व किजापिन्त रोग दुःख कष्ट मरेमा, न्ह्याबलें सुख शान्ति, दीर्घायु जुइमा धयाः झीसं थःपति किजापिन्त दाजु अथवा आः थौंकन्हय् दाजु पुजा नं याइ, वय् जुयाः किजापिन्त पुजा यायेगु चलन यानातःगु जुयाः थ्व पुजा जितः यक्व हे विशेष लगे जुल। अथे हे झीसं फु चाःगु थःगुपति संस्कृतित न्ह्याबलें हे बांलाक न्ह्याकावने फयेमा धइगु जिगुपति छकूचा न्वचु थन हे तये। सुभाय्।